जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया, जहां नाच की रिपोर्ट में रउआ लोग अमी बतावे जा रहल बानी कि काल अक्षरा सिंह जी आपन एगो नई फिल्म के मुहूर्त के लिए जो फिल्म के नाम बा लॉलीपॉप लागेलो। जी हां, जो में आप लोग के अक्षरा सिंह मुख्य किरदार में नजर आए। जी हां भैया, आप सबको बता दी कि कृष्णा अमृत फिल्म के बैनर तले बन रहा फिल्म लॉलीपॉप लागेलू, जेकर निर्देशक बारे विनय सांडिल्य जी, निर्माता बारे श्री भूपेंद्र कुमार जी, श्री चुन्नू लाल विश्वकर्मा, लेखक बारे साजिद शमशेर। जी हाँ भैया, आप सब बता दी कि आप लोग देख रहे बने के पोस्टर में 5 गो नया लड़का दिखाई दे रहा है। जी हाँ भैया, जोना में से सब कोई सिंगर ही हालो। जी हाँ, जहां तक अनुमान बा, और आप सब देख रहे बने कि भोजपुरी के बहुत ही बढ़िया कॉमेडियन भी बारे फिल्म में, और अक्षरा सिंह जी ए फिल्म में मुख्य किरदार में बारे। जी हाँ, मिला जुला के बहुत ही बढ़िया फिल्म, जेकर काल बड़ा ही धूमधाम से मुहूर्त भइल, जहां पे अक्षरा सिंह जी पहुंचल रही। तो अक्षरा सिंह के अपकमिंग फिल्म के लिस्ट में एक और फिल्म के नाम जुड़ गई बा, जो फिल्म के नाम बा लॉलीपॉप लागेलू। जी हाँ, भोजपुरी इंडस्ट्री में लॉलीपॉप लागेलू के बड़ा ही महत्व बा, काहे कि ये गाना से पवन सिंह जी के एगो नया पहचान मिल रहे, और भोजपुरी इंडस्ट्री जो भोजपुरी भाषा के भी एगो नया पहचान मिल रहे। काहे कि आप सब बता दी, पिछले 10 साल से कोनो भी प्रोग्राम होके, कोनो पार्टी होके, शादी समारोह, चारों तरफ ई भोजपुरी के इकलौता गाना बा जे बाजेला। तो यही टाइटल से एगो फिल्म बन रहा बा लॉलीपॉप लागेलू, जोना में मुख्य किरदार में बारी अक्षरा सिंह जी। तो आप लोग की भैया रिपोर्ट कैसा लागल कमेंट करके बताइए, साथ साथ में वीडियो के लाइक करी और एक खबर के ज्यादा से ज्यादा शेयर करी। आप भोजपुरी के हर खबर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के जरूर ही सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।